जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन कैसे हो? मैं तो मस्त हूँ, है ना। और संगवारी हो, अभी बजत हे रात के 1:30, हाँ, 1 बज के 29 मिनट, 1 मिनट कम हे 1:30 बजे में। और देखो, मैं अभी करत हूँ ब्लॉग के शुरुआत। तो आज के रात के मैं काबर करत हूँ ब्लॉग के शुरुआत, खास से कि ना, दीदी मन तो गे हवय अमरकंटक घूमे, तो वहाँ से ओमन के हो गे हवय वापसी। तो अभी ना ओमन स्कूल में हवय, तो अभी पतिदेव ला बुलाइस हे फोन करके, "आ जा," ऐसा करके, तो ओह गे हवय। तो हमन सब के सब जाग गे हवन, आही आही करके, है ना। और 1:30 बज गे हे संगवारी हो, दादू सोए हवय और ओमन के अभी वेट चलत हे, कतना टाइम आही, कैसे आही करके। और ना संगवारी, दीदी के हालत ना बहुत ही ज़्यादा ख़राब हो गई हवय, काबर कि यहाँ से गिस ना तो सफ़र में बहुत ज़्यादा उल्टी उल्टी करत करत ओह गिस हवय। तो ओकर तबीयत पता नहीं अभी कैसे हे, तो आही तो चलही पता, है ना। हाँ, दीदी अभी चाय बनाही, ये दे, देखे में चाय बनाही दे, आही तो पीही ऐसा करके। और दादू सो गए संगवारी हो, शायद आ गए। चलो, देखो संगवारी हो, आथे भांची हे ती। अरे बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे, बाबा रे। बिस्तर में ले, ठीक है, पता नहीं। तो संगवारी हो, देखो दीदी भी आत होती ले। तो मैं नहीं बता। पापा चाय पिए, देखो संगवारी हो। ये दे, देखो इधर रात के इतना टाइम होत हवे और वहाँ भी बैठे इंतजार करत। अरे बाबा रे, का का लाने हे दीदी, खिलौना सिलौना, झूला सुला, पता नहीं का का। अरे रे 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 रे। ये मन के दे। देखा। हाथी बिसाए हैं और कुकरा बिसाए हैं। हाथी कुकरा बिसाए हैं का, देखो संगवारी हो, दादू खेल। तबीयत कैसे है दीदी? दीदी, तबीयत ठीक है? हाँ, दादू जाके, दादू जाके। तो संगवारी देखा था भांची कैसे करत हे, आते ही लेट गया, पानी पानी मांगत हे। अच्छा। चोर, छोटे चोर और बड़े चोर, पहले जैसे हमन पकड़े हन। नहीं। कहाँ गिर गई? कहाँ गिरा दे दीदी? एक भाई वहाँ हाथी ला रहे हैं, एक भाई वहाँ कुकरी। अमरकंटक में छोड़ के आया का? पत्ता सब में करो, हाथी ले रहे, दू ठा हाथी ले रहे थे। तो बालू लल्ली है, ले वो मुर्गा आने कर रहे। हाँ, लोग कोई बात नहीं दीदी। मुर्गा हो गया, मुर्गा हो गया। स्कूल में गिरे हुए तो मिल जाएंगे। अब आजकल स्कूल जा। संगवारी हो, देखो भांची इतना थक गए, नाते साथ में बिस्तर में लेट गए। निकाला भी भूख लगा, चूल्हा ले गए, पहुंचाए, छोड़ेंगे नहीं। भांची, अब बताओ ना, का का देखे है? कुछ नहीं देखे। कुछ नहीं देखे। हाँ, कुछ खाए पिए के लाने हैं। नहीं लाने हैं, कुछ नहीं लाने। ये संगवारी हो, देखो मोर दादू के हाथ। पेट खराब जैसे बन गए। तो संगवारी हो, देखा तो हमन एमन आही तो कुछ खाए पिए के लाही के जागत हन। पर एमन कुछ नहीं लाने, कुछ नहीं लाने। कोई कहत रहा ना, मैं नहीं खाऊं, मैं लाई तो खा। चल दवा चाय देवा लल्ली। कुछ लाने नहीं। बड़का लइका जागा। तो संगवारी हो, देखो अभी बिहना हो गए हे भाई। तो संगवारी हो, देखो अभी बिहना हो गए हे। ओला ओती कर दो साइड में। देखे खनिया थोड़ा दूर दूर से खचा दे वरना। तो यहाँ पे जिमी कांदा खनई चलत हे। और देखो ये दे। गोबर खत्ता तो नहीं ना। तो जिमीकंद निकल गया। तो हमन भी बाड़ी घूमत हन, दादाजी भी आथे बाड़ी में। और संगवारी देखो, माँ करेला सिला हे। हाँ। तो संगवारी हो, माँ भी खेक्सा सिलाथे, खेक्सा होही कहिके, पर खेक्सा तो फरेच नहीं। पापा आगे करेला सिलाए। और दीदी संगवारी पीछे साइड गए हे भाई, नीचे साइड मखना भाजी, पता नहीं काय पान मखना भाजी हे, तो मखना भाजी लाने। देखा तो कचर। पापा, पापा। नहीं, ये करा थी। जाएगा पापा के पास। जाएगा। आएगा, आएगा, आएगा। आ गया। तो संगवारी हो, देखा तो सब बाड़ी में ही हन, दीदी भी तो साइड गए, अभी तक नहीं आए। और ना आज मैं सो के उठे ना तो मोर ना एकदम गला लचक गए, इससे नहीं होते, दर्द देथे। और सब कोई के आज करेला सिले, कुछ कुछ बुता काम लगे हे बाड़ी के। देखो अभी हमन के धान संगवारी हो सुखाए नहीं है, पता नहीं मंडी में जाही धन नहीं तो धान हे बारी। दीदी आगे भाजी लेके करेला। चल बेटा, सो जा, चल सो जा, चल सो जा, चल बेटा, सो जा, चल सो के बता दे मुझे। वो कहाँ सुतिया जाते गन हे सब दिन ता? नहीं, ऐसे, ऐसी बात करा तू, धूप में। तो संगवारी हो, हमन ए साल कोचई साग नइ खाएन, तो कोचई साग खाबो। देख के अबे जा तो। यही जगह ढूंढते हैं। काला? मुनगा पेड़। कति बेर? हमें जाओ, कोचई। संगवारी हो, संझा के बेरा हो गए हवय और पतिदेव गे रिहिसे बाहर, तो अभी अइसे ओहा, ते देखो का लाने हे वहाँ से। अउ लाने। ना, चाकू लगे हे दे, चाकू के टेप लगे हे दे। लो तो खोलो। अच्छा, पिज्जा है। तो देखो, संगवारी हो, आज पिज्जा लाने हे पतिदेव। कौन से वाला फ्लेवर के? काय के अनियन दिखत हे। अरे, कौन सा फ्लेवर के? इटालियन फ्लेवर। वाह, चलो खाओ। मंगोड़ी होती, अतके कन प्लेट में जाओ। कहाँ है मंगोड़ी? लो, पिज्जा खाओ, लो। मैं क्या करूँ? ए, मला निकाल निकाल के देवा, काय? मैं कहाँ, कोई नहीं खा। हाँ। तो मैं हाथ दे दूँगा, इसने खाना है का? दाऊ कहाँ है? नहीं खाता। खा, खा। वो बाबू खाता है, कौन लाया है? बहुत दिन हो गए ना, फ्रिज में है तो मत खाओ कहत हँ। अच्छा। हाँ। छोड़। छोड़ो ला। नहीं खाते फेंकी से। अरे खा लो। हाँ, खा लो, इसी में डाले खा लो। देखो, आम। वो सरसों के। मिर्चो सब दिन खाओ, खाई तो मिर्चो खाओ तो। जरा लो, हाँ, बड़े। अमन। ये है, है। काका साहब। हाँ, हाँ। अरे, वो नहीं खा बाबू। हाँ, बाबू। खा ले। खाना का? तो संगवारी देखो, पिज्जा पार्टी चलत हे। तो पिज्जा पार्टी। सॉस, सॉस दिखा रही हूँ संगवारी। हाँ, खाओ, खाओ। अरे मोरो। ये डालो ना, का बोलथे, का ओरिगेनो का बोलथे, पता नहीं का बोलथे। वो मिठाथे। हाँ, अच्छा।